भैणां नै हाथ जोड़ के। और भाई आज सस्ते भी, सुंदर भी, टिकाऊ भी, हैंडवर्क के सूट रहेंगे, इतने प्यारे प्यारे सूट रहेंगे। और भाई जो बेबे नई चैनल पै आओ, प्लीज सब्सक्राइब जरूर करया करो भाई। ये देखो, लो भाई, आज आपने इतनी टॉप टॉप की चीज दिखाऊंगी। एक तो देख लो भाई, मॉडल नै देख लो, बाकी मॉडल तो सुथरा अपना सूट है। देखियो, इसकी तो सलवार पर कढ़ाई नहीं दिखदी, पर अब मैं आपने सलवार पे कढ़ाई भी दिखाऊंगी भाई। डिजिटल प्रिंट में रहेगा कमीज का कपड़ा और चुन्नी का, और सलवार आवेगी ग्लास कॉटन की, मतलब जाम कॉटन की अपनी। और वो इसका ऊपर वर्क देखो भाई, सलवार के ऊपर ये देखो कितना सुथरा पैच वर्क कर रख्या है। ये इसी का कपड़ा हो करके और मशीन के साथ ये पैच वर्क कर रख्या भाई, अलग सी लुक दे दी सूट की। और कलर भी इतना सुंदर दे रख्या भाई, जॉर्जेट का फैब्रिक रहेगा, ना सुकड़ेगा ना कलर जावेगा, कोई दिक्कत नहीं है भाई। ये देखो, ये रहेगा इसका कमीज, देखो कितना सुंदर लग रहा है, आपने देखने से ही बहुत ही अच्छा लगता होगा यो, बहुत ही प्यारा लगे भाई जमा। कलर भी इंग्लिश सा कलर है प्याजी, बहुत ही ज्यादा सुंदर लगे है। ये सलवार रहेगी, ये कमीज रहेगा और ये रहेगा भाई इसका दुपट्टा। कलर सिंगल आया है भाई, और कलर नहीं है इसमें। सूट आप और भी ले सको, इसमें कई पीस हैं, क्योंकि एक तो कलर यूनिक सा था और रेट वाइज भी हर चीज के गुण थे इसमें। ये रहेगा दुपट्टा, डिजिटल प्रिंट में ही दुपट्टा रहेगा, जमा कती एक नंबर का भाई। ये देखो, घणा सुथरा लागे भाई। ओनली 1200 रुपये, फ्री शिपिंग। 1200 रुपये में आपके घर तक पहुंच जाएगा। हरियाणा, पंजाब, दिल्ली की शिपिंग फ्री रहेगी। और एक इसी रेंज में ये चीज दूसरी है, मतलब डिजाइन दूसरा है, रेंज सेम है भाई। ये देखो, इसका भी कमीज देखो कितना सुंदर प्रिंट का कमीज है, और सलवार पे भी कढ़ाई आवेगी इसकी का भी। ये लुक रहेगी इसकी भी। जाम कॉटन की सलवार है भाई, सलवार का इनर लगवाने की आपने जरूरत नहीं है, कमीज का इनर लगेगा भाई। ये देखो कितना सुंदर है, एक नंबर का। ये प्योर का दुपट्टा क्रोशिया लेस के साथ, कितना प्यारा, कितना सुंदर लग रहा है, एक नंबर का डिजाइन है, जमा ए घणा सुथरा लागे भाई। ये देखो कितना सुंदर लग रहा है सूट, सच्ची में भी बहुत सुंदर है। 1200 रुपये, फ्री शिपिंग रहेगा ये अपना। और एक चीज ये आई है भाई, ग्लास कॉटन में कपड़ा रहेगा भाई इसका। पूरा खोल कर दिखा दूं आपने जमा तो ये कुछ। ये देखो भाई, ग्लास कॉटन में इसका देखो कितना प्यारा वर्क है और कपड़ा भी बिल्कुल प्यारा है। ग्लास कॉटन का भी जो चीज बोलूंगी वही चीज आपने मिलेगी। अब ग्लास कॉटन है तो ग्लास कॉटन में ही है, जाम कॉटन है जैसे वही कपड़ा है। और इसमें सारा में धागे की कढ़ाई हो रही है, मटरा सा इसका प्रिंट है आगे पीछे। और या रियोन कॉटन की आवेगी सलवार, या सलवार रहेगी भाई। और यो रहेगा इसका दुपट्टा, दुपट्टा भाई शिफॉन का है, प्योर का नहीं है भाई। ये देखो, मतलब चीज रेट वाइज भाई अच्छी है। अब वाए बात है भाई, देख 500 रुपया में वाए बात है, देख 1500 वाली चीज तो किते कोन मिले भाई। जिसे आप पीसे गेरोगे, चीज को ऊपर लगाओगे तो देखो उसी ये चीज मिलेगी। तो ये सूट भाई रेट के हिसाब से जमा सही है, रेट रहेगा 690 रुपये। तो उसके हिसाब से भाई कपड़ा अच्छा लगा रख्या है सूट में। ये देखो कितना सुंदर लग रहा है, वर्क भी हो रहा है भाई, कपड़ा भी है, चुन्नी भी है, तो सारी चीजां देख कर रेट भी सही है। कपड़े का ना इनर लगेगा ना कुछ और। 690 रुपये, फ्री शिपिंग। कलर रहेगा सिर्फ ओनली एक कलर, सोलो कलर है बिल्कुल। और एक आ गया ये वाला, ये भी बहुत प्यारा सुंदर सा कपड़ा है भाई, जमा जमा गर्मी में डालने वाली चीज है भाई ये। जाम कॉटन का रहेगा इसका कमीज का कपड़ा, और इसके अंदर अंदर कढ़ाई है भाई। कदे नु सोचो प्रिंट प्रिंट है, लो मैं आपने बता भी दूं, जो ये काम हो रहा है ये सारा कढ़ाई हो रही है, और नीचे बॉर्डर भी है कढ़ाई का, सारा सूट में कढ़ाई है, इसमें कोई चुभन वाली नहीं, कोई इनर लगाने की जरूरत नहीं। और इसकी रहेगी प्लेन रानी कलर की रियोन कॉटन की सलवार रहेगी बे, और ये रहेगा इसका दुपट्टा। दुपट्टा का या पट्टी लग रही है, सेमी प्योर है बे, ये देखो या पट्टी लग रही है। 810 रुपये, 810 रुपये इसका रेट रहेगा। तो चीज भाई बढ़िया है, मतलब आरामदारी ते पूरी गर्मी धोइयो पहरियो कुकरे, कोई दिक्कत नहीं आवेगी। रानी कलर है, कलर है इसमें तीन चार। यो है वे इसका मेहंदी कलर, यो रहेगा मेहंदी कलर वे। देख सारे कलर जमा आपकी जगह टॉप के हैं। और ये रहेगा इसका, ये देखो जो रामा ग्रीन कलर होया करे, सी ग्रीन, लाइट है यो, डार्क नहीं है भाई। एक डार्क होया करे, एक लाइट होया करे, तो यो लाइट वाला रामा ग्रीन है भाई, सुथरा रंग है। एक कलर है यो पैरट मेहंदी सा। लो भाई, आराम ते स्क्रीनशॉट ले सको हो भाई, जोन सा भी आपने चाहिए। ये तो थे भाई आपके सूट, और इब कुछ सूट वर्क भी होए हैं, ये भी दिखा दूं मैं आपने। देखो भाई, यो खादी जूट पे करवाया इस बहन ने, और देखो नया सा वर्क है, बिल्कुल सुंदर सा, सिंपल सा। ये देखो कितना सुंदर लग रहा है। जैसे इस बेबे ने बोली थी भाई, ये सीक्वेंस की लाइन करनी है और साथ में ही आउटलाइन करनी है, तो उसी हिसाब से इनका यो सेट करवा दिया है। लाइन बोली थी, छह थी शायद ये, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, छह लाइन बोली तीनों साइड, चार लाइन बोली थी गले पर और चार चार लाइन बोली थी इसके ऊपर। तो उस हिसाब से इनका यो सूट बनया है। खादी जूट का कपड़ा है, जमा एक नंबर का लागे वे, कसूता सुथरा सूट लागण लग रहा है। और सूट की लुक आया करे बनने के बाद, जब आप डालो उस टाइम। और एक ये वाला सूट लेवेंडर कलर पे वे, मल्टी मिरर वाला, मल्टी मिरर वाला ये सूट है, कितना सुंदर लग रहा है, एक नंबर का डिजाइन भी, और कितने अच्छे अच्छे कलर डलवा के इसका यो बेबे का काम करवा रखा है। ये इसका रवेंगी बाजू, कितना प्यारा लग रहा है। और एक बहन का ये बनया है, इटालियन क्रेप का कपड़ा है, लेवेंडर कलर है, डबल गले वाला ये डिजाइन बनया है। सच्ची बताऊं भाई, यो भी बहुत सुंदर लग रहा है। ये देखो, यो डिजाइन भी अपना बहुत ही यूनिक सा प्यारा सा बने है, और सारे में इसमें छल्ले वर्क का काम है, जमा सुंदर लगे। देखो भाई, जमा सच्ची में मजाक कोनी बे, हकीकत में बहुत अच्छा लग रहा है। ओरिजिनलिटी इसकी जो भी है, वीडियो का मन्ने पता नहीं। और एक बहन का ये पैरट जॉर्जेट पे, कितना सुंदर लग रहा है। इस बेबे ने करवाया नीचे का घेरा, इसमें डिजाइन में गला भी बना है, तो गला नहीं बनवाया, नीचे का घेरा और बाजू बनवाई है। देखो भाई, मस्त लग रहा है डिजाइन ये भी। देखो, एक बार वर्क की आप फिनिशिंग जरूर देखना भाई, एक नंबर के फिनिशिंग करवाऊंगी और एक नंबर के धागे खिलवाऊंगी। अगर आपने अपनी पसंद के धागे लगवाने हैं तो बताया करो बे, नहीं तो मेरी पसंद के लगाऊंगी और जमा बढ़िया लगा के दूंगी। और एक ये। कितना सुंदर है। ये खुशबू वाली बेल है, गला, चाक और बाजू। देखो कितना प्यारा बन रहा है, कति सुथरा नोट वर्क का भरया भरया सा काम है। बाजू भी रहेंगी इसमें। ओनली 1100 रुपये का डिजाइन, इतना प्यारा बन रहा है जमा। टाई डाई के तो वे सूट और भी थे, मैं बस ठा के ल्याणी भूल गई। देख इस बेबे का के सुथरा सूट बनया है। या बेबे फरीदाबाद ते है, बहुत पुरानी कस्टमर है अभी मेरी, पुलिस में लाग रही है अभी। बेबे मतलब भाई सूट बनवा कर जमा न्यू गजब के। ये देखो, यो सलवार रहेगी और या चुन्नी रहेगी बे। जमा एक नंबर का कसूता सुथरा सूट लागे है बे, यो जमा घणा प्यारा खिल के आ रहा बे। कपड़ा भी बहुत सुथरा है, जैसे ऑर्गेंजा जिसा कपड़ा बोल्या करा हम इसने, वो वाला कपड़ा लग रहा है यो, जमा ही सुथरा लागे है। और वे पेमेंट ऑनलाइन रहेगी, गूगल पे, फोन पे, बैंक ट्रांसफर, पेटीएम वगैरह कुछ भी कर सको हो, पेमेंट ऑनलाइन रहेगी। राम राम बे सारी बाहणां, हाथ जोड़।